हेलो रउआ, कैसन बानू? रउआ पता बा बहुत ठंड लागत बा। आप देखी या हाथ पैर में लगाई हाथ पे फट जात हो। बड़ा ठंडा ठंडा पानी से लगा के आई हो, का बताई। लगाई अभी तो रउआ सभी लोग कैसन बानी हो। अगर रउआ नए बानी तो लाइक सब्सक्राइब कर ली हो हमारे वीडियो को। बहुते ठंड लगत बाड़ू, इतना ठंड लागत बाड़ू का बताई। नहा के आई बार रउआ जितना हो सकल बा हमारे वीडियो को शेयर करी। हमें ऐसी अच्छी अच्छी वीडियो लागत रहने को। बहुत ज़्यादा ही ठंडा पानी रहा। लगाए दिन चुलिया पता बा हो रउआ। अकेले में कपड़ा के बहाने आई बा तो जत बाड़ू वीडियो बना टाइम नहीं मिले। अब बज गई बा 4 बज गई। अब खाना बनाई हो, बहुत सुबह से इतना काम हो जाल बा क्या बताई। बहुत ज़्यादा ही काम हो जाता। काम का बताई हो रउआ। रउआ जितना हो सके बा हमारे वीडियो को शेयर करी, लाइक करी, सब्सक्राइब करी। आज से बहुत गजब के ठंड पानी रहा। रउआ जितना हो सकल बा नए लोग भी रउआ हमारे वीडियो को शेयर करी, लाइक सब्सक्राइब करी हो। ऐसे अच्छी अच्छी वीडियो लागत बानी देखत पड़ू। हाथ पैर बहुत फटत बा हो, नहाए के बाद लागत बा को कुछ ना कुछ लगा ली। बहुत हाथ पैर फटत बा। लाइक सब्सक्राइब करी रउआ हमारे वीडियो को।